तो इन्ना चाला नू बरआलदर तो ए बग्गे आलर भड़कोर। भड़कोर मल भड़कोर? भड़कोर मल भड़कोर? भड़कोर। तो आर तो एकासे बचकनर नमा गे? एकासे बचकनर रे? मला आर गे मेन्तोर दे। एन्देरगे नम्है समाज नू भड़कुर हूँ बहुत रअनर और भड़कुरुर हूँ बहुत रअनर। मतलब अख़आलदर मला? नाम ओन्टा हूँ स्टेट मल्ला और दूसरा नम्है इजना की शक्ति मल्ला। एन चेरोम ओन्टा मुसलमान भाई से बात मदद करत। आज बात है चितरंजन, ऐसे ज्ञान अपने आदिवासी समाज में भरो, जो कि एक भी आदिवासी समाज के लोग सरना समाज, सरना पूजा पाठ करने वाले एक भी भड़के ना। और हम लोग का जो है एक आदमी को भी भड़का के कोई दिखा दे। और सही बात नहीं। और नमन ना नेकानु भड़काचर आर भड़काचर मार। तो भड़काना और नाम भड़करका और भड़का होते तो नमा गे भड़करना मल्ला। ठीक रे? एकासे मल भड़करो ने निमा गे पक्का और पक्का विश्वास नन्ना पड़ो चाला आयो। एका नन्ना पड़ो? चाला आयो। नन्ना को एक दिन बहोर, एन्देर नन्ना रई, खेद्दन बंद नन्ना रई, निंग्है खेद्दा के माध्यम से निंग्है कालो कि सरना नू काला निंग्है दौले मल्ला मान काना ची, एन्ने मना लगी, ओन्ने मना लगी, बहुत बुरा लगनर, अनाप शनाप तमाम तरह की कत्था निंग्है और मझी नू बरो। है ना? तो अदिन नमा गे एकासे रोकना रई, एकासे रोकना रई। जय सरना। एकासे रोकना रई। जय सरना। रोकना रई। जय सरना। जय सरना। तीन ती बअना रई। पहले तो नमा गे एकासे रोकना रई। जय सरना, जय सरना, तीन ती बअना रई। एकासे बअना रई। इतने ती चाला आयो कर बात नन्ना रई। इदिन बअनर सरना मतलब शरण होना, सरना मतलब महसूस नन्ना। इन्ना मतलब पहले ती नम्है समाज नू पहले ती जो सरना बंचकी रई, चाला बंचकी रई, इदिन अख़ना रई कि नाम 6 दिन लगातार काम नन्ते हुए उन्दुल चाला अड्डा नू बरोत और चाला आयोन एन्देर ननोत नाम महसूस ननोत। एन्देर ननोत नाम महसूस, एकासे ननोत नाम महसूस, एकासे ननोत। इतने जिया से नाम कछनखरोत। एकासे कछनखरोत? चाला आयो।